कहले कि बाबूजी खीर बनेला डेली आई खियाई नहीं। वैसे कहले कि ना बेटा हम तो डेली खिचड़ी खाते रहे, बहुत ज्यादा नमक रहे, कहियो खात ना रहनी। वह समय का दो मेहरारू को झोंटा ध के बेलगा दिले, हम माई बाप के का तीर्थ करावे चले। लेकिन हो सकता कहीं लिखल होई, लेकिन अब भी नहीं भेल है, अब अंतिम भेल है, अब सवेर आयो पूरा सुन ली कहानी। अब एक खत्म कर दें प्रसंग के। अब एक के प्रसंग का रात भर दिन भर गावल जाओ। अब अंतिम एक 2 मिनट का कहानी बैकग्राउंड खत्म कर देता नहीं। एक बाद अपन जे करावे को करा लियो। लेकिन जहां से हम गाई ले ओकरा में बतावल जाता कि श्रवण कुमार के पत्नी को लक्ष्मी ना रहे, पतिव्रता नारी रहली। सास के माई माने, ससुर के पिता माने। एक आगे कहानी आवेला भैया जी। जब ओने से श्रवण कुमार ने सोचे लगले कि माई बाप के घुमाई कैसे, तीर्थ कराई कैसे, आके का करता और रची रची काम आरे कैले तैयार रची रची काम हरे कैले तैयार किया हो राम जी, किया हो राम रेशम डोरी बांधल बरी यार किया हो राम रेशम डोरी बांधल बरी यार अनुरा। वही कामर बना के माता पिता के बैठवले संभार। अरे बाबू माई के अरे बैठवले संभार किया हो रामा, किया हो रामा, किया हो रामा रही अरे भैले सरब कुमारन हो। जे श्रवण कुमार के पत्नी के कहानी आवेला। जब श्रवण जाए लगले तो कर विद्यावती पत्नी चरण में गिरले, कहले हे पति देव वो पत्नी कौन काम के जे पति के दुख में साथ ना दे। चाचा जी धर्म पत्नी हुई आज के पति के सुख दुख में साथ दो, हमरो ले चली हरवा के जहाँ भूख लागी खाना बना के खियाए, प्यास लागी पानी लाके पियाए। श्रवण कुमार कहले कि ना तू घरे रह, कहले कि ना ना हम जाएम साथ। ई बात के रामायण में लिखल बा कि जीव बिनु देह नदी बिनु बारी सही नाथ पुरुष बिनु ना। विद्यावती जीत कैले श्रवण कहले कि चलो। वही श्रवण कुमार अपन माई बाप के तीर्थ करावे लगले। पहले प्रयाग में गइल बा, तब केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतिनाथ घूमले। सब के जल से अपना माई बाप के आंख धोले। एक दिन के दोपहर के समय रहे, श्रवण कुमार अपना पत्नी से कहले कि हे विद्या एगो बगीचा बा, एकरे में रुकल जाओ, तनी जलपान तनी नाश्ता कर ले जाओ। ए जे श्रवण कुमार के विद्यावती पत्नी के मृत्यु के कहानी आवेला भैया जी। श्रवण कुमार के पत्नी कहली कि तनी रुकी, बगल में तालाब हो तनी पानी लेके आओ तनी। श्रवण कुमार के पत्नी पानी लावे गईली। उ तालाबा का रहे, उ बर्फीला तालाब, बर्फ वाला तालाब रहे। उ पनिया लावे जैसे गईले नु कि एने से गो बर्फ के चट्टान गिरल, चाहले कि एने से निकल जाए कि एनहु से चट्टान गिरल, यानी वो बर्फ के चारों ओर घेरा गईली। अब बर्फे में गले लगले। श्रवण कुमार के हाला कर दे कि हे पति देव आके बचा लो तब मर जाई। श्रवण कुमार जब तक आइले तब तक विद्यावती गल के मर गईले।
एकरो में कहानी बाकी श्रवण कुमार के पत्नी विद्या बर्फ में काहे गलले एकरो कर जवानी के शराप रह दिया एगो शराप का प्रसंग एगो अलगे वो काहे गलले बर्फ में काहे गलले पत्नी ओकर एगो शराप का कहानी एगो अलगे बबुआ बा। अब श्रवण पतवा अपन माई बाप से कहले कि विद्या मर गईली तब आंधा आंधी कहले कि बेटा यहाँ से जल्दी चल जाओ तो कहाँ आइले बेतस वन जो ना कि अयोध्या में बा बेतस वन में आइले उहे वन में श्रवण कुमार के माई बाप के प्यास लागल कल कि बेटा तनी पानी पिया दे आंधा आंधी बोले ले बचनिया बबुआ पियाई दान पानी आधा ही बोले बचनिया बबुआ लाई दान पानी बिना तरस बाया बेटा ने जुरा दाना आया पानी बिना तरस बाया बबुआ जुरा दाना आया बेटा तनी पानी पिया दो बड़ा जोर से प्यास लागल रंजीता गुरुजी कहानी सच कहानिया गुरुजी तो कहानी कहानिया लाई दा एगो पेड़ के नजदीक अपना कामर माई बाप के रख दिले हाथ में कमंडल लेके श्रवण कुमार पानी लावे जाता देखी समय वही घड़ी खराब होता वही दिन अयोध्या नरेश राजा दशरथ शिकार खेले हुए जंगल में आए बाबू शिकार कहीं ना भई तो वह नदी के किनार पर बैठ गई नहीं हिरन चाहे मिर्गा पानी पिए आई यही जे शिकार कर ले चल जाए जैसे ही श्रवण कुमार कमंडल डुबले डब डब की आवाज निकलल राजा के बुझाल कि कोनो हिरन बा कोनो मिर्गा बा वही से सब देवेती बाण मार दिले जो ना बाण श्रवण कुमार के जैसे ही बाण बबुआ छाती में लागल श्रवण कुमार हाय माता हाय पिता हाय राम कह के गिर गई इन्हें से राजा दशरथ दौगतने कि बाण मारनी तो हिरन हकी मिर्गा हतन चलो देखे लेकिन जैसे ही दशरथ जी दौड़ के गईले जैसे ही श्रवण पर नजर पड़ल राजा दशरथ के अचानक पैर रुक गई शरीर थरथराए लागल आंख से लोर गिरे लागल कि हम पाप नहीं महापाप का दिन याद हमारा हाथ से इतना सुंदर बालक के प्राण जाता राजा दशरथ की आंख से लोर गिरता कि हे भगवान ही का करा दे कि ये विधाता मदन भाई कि ये विधाता